अरे तोला के बार ले बोलों मोला कॉल मत कर करके। का होगे? देख ना यार, एक झुक लड़का हे, एक महीना होगे, बहुत परेशान कर दे, I love you, I love you बोल बोल के। का? वो साले के अतना हिम्मत? दिखा तोर मोबाइल ला। नोड़ा चमका कसम साले ला। अरे तो एक मिनट बात कर लेना। अरे बेबी, तोर आगू में वो साले दाई बहनी गाली बकूं तो अच्छा लगही का? हाँ, सही बात है। तेकर सेती ओढ़न जात हूँ। ते रुक इही मेर। हेलो। हेलो। काबर आगी में हाथ डालथस भाई? का? कोन? मैं जागृति के बॉयफ्रेंड बोलत हूँ यार। मैं फंसों त फंसों भाई, ते मत फंस मोर भाई। मैं बोरा जाबे यार। भाई खुद के मोबाइल में भाई तीन-तीन चार-चार महीना रिचार्ज नहीं कराओं यार, पर ओकर मोबाइल में रिचार्ज खतम होत पहले रिचार्ज करवाए लगथे। अलग से रोज के नेट पैक डलवाबे ते अलग। भाई खुद तो भाई कभी अंगाकर रोटी साग नहीं बोले यार, फिर ओला हर हफ्ते पिज्जा खवाए लगथे भाई। एकरे सेती बोलत भाई, ओकर पाछू मत पड़ मोर भाई। फिर ते मोर मदद कार करत हस? मैं नहीं चाहूँ भाई, जैसे मोर हालत हवे, उसने देश से कोनो और दूसरा लड़का के हालत हो। धन्यवाद भाई, मोला ये मुसीबत से बचाए बर। सूचना जनहित में जारी है भाई। ए ले। अच्छा सुनास नहीं रोगहा ला? अरे वो साले इतना गाली बके हूँ कि मोर गाली सुन के साले भैरा होगे। आज के बाद वो कभू कॉल नहीं करे। चल। अच्छा, आज तो तोर पिज्जा खवाए के पारी रहिस ना? मैं तो धर डारेंव कांदा ला, धर डारेंव।